कंबर का रिपोर्ट है असांजे नुमाइंदे उबदार अली जलबाणी त कंबर मेआल स्टेट एजेंसी बिल्डर्स जो सैद इखलाक हुसैन शाह बिना मुक़ाबले सदर चूंडी वियो। कंबर मेआल स्टेट एजेंसी बिल्डर्स पारां सदारती चूंड जी तकरीब एम ए खान शादियाल में वज़ीर अली मक्सी जी निगरानी हेठि कोठाई वई, जंहिंमें कंबर जो बिना मुक़ाबले सदर सैद इखलाक हुसैन शाह बुखारी चूंडिजी वियो। तकरीब में सभिनी बिल्डर्स बिरोगन स्टेट एजेंसी होल्डरनि साफ़िन शहरियुनि सालार सैद मुजाहिद हुसैन शाह सरदार मोहम्मद अली खान हकड़ो काका मोहम्मद अली ग्रमानी चांडियो कमेटी के मेंबरन गुल हसन भुट्टो अब्दुल खालिक चांडियो नादर हुसैन शाबरानी ऐं ॿियनि वॾे में शिरकत कई। हुन मौक़े ते सैद इखलाक हुसैन शाह बुखारी चयो त असां कंबर में स्टेट एजेंसी होल्डरनि गुज़िरियल 2 सालनि खां ॿधी एके जो इज़हार करे मूंखे सदर चूंडियो हो। असां हमेशह लाइ स्टेट होल्डरनि समेत बिल्डर्स जा मामला सुठे नमूने हल कया आहिनि। असां कोशिशि कंदासीं त उन्हनि जा जाइज़ मसाइला हल करण में सदाईं अॻभरो थींदासीं। खुशखबरी तव्हांजे पंहिंजे शहर कासमाबाद में सुमरा वॉलपेपर पीवीसी पैनल शॉप ॾेई रहियो आहे। कासमाबाद, लतीफ़ाबाद, टंडोडाम ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में मयारी ऐं बहितर सर्विस। राब्ते लाइ राजन अली सुमरो, फोन नंबर 03333702510 03333707886। नोट व्हाट्सएप पिण साॻे नंबर ते आहे।